के खून भइल बा खून होके के चाहे बड़ी हम पिताजी बड़ी तरफ के मरल बड़न बहुत पिताजी हमार तरफ के मरल बड़न तरपा के वही मारा हम हो मरब तू हमार आज चाहे 10 साल के बाद चाहे 5 साल के बाद बबुआ कैसे वही है तो कहिए जमाई खोइलू की ना हो खोज के वही ए मम्मी पापा गनी पापा के तरह मार देले सुमित मिश्र जान से ले गए हमरा पास कार्रवाई अगर पुलिस कैले रही तो आज 5 गो लड़का जौन बच्चा बार सोकर जौन संतोष मिश्रा के आज ओकनी के जिंदगी अंधेरा में ना जीत पुलिस ये मैटर पर नहीं काम करत पुलिस करत दारू पर काम। अभी वो दारू को फोन कर झूठो के सूचना कि वो दारू लेके जाता रहे टेम्पू से अभी तुरंत पुलिस बिना खैले पीले आ जाई कहीं हो आ जाई दारू खाती बस क्या दारू में कमी नहीं बा परिवार उजड़ गए ओकर तो चिंता नहीं है ना पुलिस प्रशासन के तो मांग करम डीएम साहब से कि पुलिस पे भी कार्रवाई हो 20 तारीख आवेदन दिहल गई रहे कार्रवाई क्या कार्रवाई सुमित मिश्रा भई रही तो आज घटना ना हुई। सिवान जिला के गोरियाकोठी थाना अंतर्गत मुस्तफाबाद खगनी में वो बड़ा हृदय विदारक घटना भइल बटे। वो घटना पर आज हमनी के टीम चर्चा करी वो पर संक्षिप्त में एगो जानकारी हमरो लोग के साझा करे के चाहतनी कि ओहिजा जौन घटना भइल बटे बिल्कुल सगा रिश्ता के शर्मसार गइल बटे। जौन सागा रिश्ता जौन कहल जाला एगो महतारी के पेट से 2 गो बेटा जन्म लेले वो 2 गो बेटा में एगो बेटा के मर्डर कर देले अपना बाप के भी मरले बड़े जो हॉस्पिटल में एडमिट बड़े। ये खगनी गांव के घटना हटे ये घटना पर विस्तार चर्चा हुई हमनी के टीम के साथ है। तो जैसे कि रवलो के फिर से एक बार बता दी कि खगनी गांव में जौन घटना भइल बटे वो घटना एक ही परिवार के 2 लोग एक लोग के तो हत्या हो गई बटे एक आदमी एडमिट बड़े सिवान अस्पताल में और जे घटना के अंजाम देले बा उ केहू दोसर केहू ना हो उ उनकर सगा भाई ही उ हत्या के अंजाम देले बड़े। तो जैसे कि विकास सिंह जी हम बात करे के चाहे हम जौन खगनी में घटना भइल बटे वो घटना पर हुआ से जानकारी संक्षिप्त में हम चाहें कि रउआ कुछ बताई साझा करी। जी बता दी कि जौन गोरियाकोठी के अंतर्गत मुस्तफाबाद पंचायत में खगनी गाँव घटना है और इस जमीनी विवाद के चलते घटना भइल बाटे। एक भाई के मर्डर कैले बड़ा बाबूजी जिंदगी और मौत से जूझ रहा बड़ा। तो ये घटना मतलब काफ़ी दुखद घटना बा। सारा आश्चर्यचकित लोग रह गए बा जितना भी लोग मतलब दुखित रह गए बा। और दिवाली के दिन के घटना है जहाँ सारा लोग के घर में रोशनी जगमगात रहे पटाखा छुड़त रहे वो घर में मतलब मातम छैले रहे और ये काफ़ी मतलब दर्दनाक और जितना ही मतलब सुनला पर मतलब रोआ खड़ा होता है घटना के काफ़ी दुखद घटना भइल बा। घटना के जितना निंदा कल जब कम कहा घटना बिल्कुल जैसे कि विकास सिंह जी बतैनी है कि जौना दिन पूरा देश अपन दीपक से जगमगात रहे वो दिन वो घर में अंधेरा छा गई। वो घर के 5 गो लड़का सन के साया जौन बाप के पड़ेला वो बाप के साया उठ गई रहे। वो घटना के बारे में जानकारी हमनी के और ही बात करम सन हमनी के टीम के सदस्य नीतीश बाबा जी से। नीतीश बाबा जैसे कि हम लोग से बता दी कि जौन घटना भइल बा वो घटना में जेकर हत्या भइल बा ओकर का नाम हो। देखिए सबसे पहले कि ओकर नाम संतोष हो जौन ओकर खास भाई हो संतोष मिश्रा। हाँ संतोष मिश्रा परिवार हो। वो 4 धूर जमीन खाती मात्र 4 धूर जमीन खाती वो 2 गो मर्डर भइल बा। एक आदमी तो अभी हॉस्पिटल में बावे ओकरो माने कोनो जरूर एथी नहीं कि बाची। दूसर का बात कि वो 20 तारीख के वो थाना प्रभारी के आवेदन। अच्छा हम दूसरा बात करे के चाहेम कि जे ई हत्या के अंजाम देले बा ओकर नाम का सुमित मिश्रा ओकर नाम हो। जौन मरल बावे लड़का ओकर भाई खास हो संतोष मिश्रा 20 तारीख के आवेदन थाना प्रभारी के देहलस कि हमार जाने खतरा बा। पुलिस एक बार भी ना आइल। आज मर्डर भइल बावे तो पुलिस द्वार पर दौड़ती है। जैसे कि नीतीश बाबा बतैनी है कि जे कर हत्या भइल बाटे ओकर नाम संतोष मिश्रा है और जे हत्या कैले बा सुमित मिश्रा दोनों जाना सगा भाई हलो। और सुमित मिश्रा जिन बानी वो अपना भाई के हत्या संतोष मिश्रा जी के कह दिले बनी अपना हाथ से अंजाम दिले बनी हत्या के। और साथे साथे अपना पिताजी के भी मतलब जैसे वार कैले बनी लोग के ही कहे के वो जाके लोग कहता कि उहों के जान बिल्कुल खतरा में बा। तो और दूसरी घटना जैसे घटना के कारण का रहे घटना कौना कारण से भइल हत्या के अंजाम कौना कारण से दिया गई एकरा पीछे के राज ई बा कि वो एगो 4 धूर के ज़मीनी विवाद रहे। वो ज़मीनी विवाद के चलते इतना बड़हन घटना के अंजाम दे दिहल गई। एक घटना के पीछे के अंजाम के बारे में हमनी के चर्चा करम सन आज हमनी के टीम के साथ है। जैसे कि बता दी कि घटना एक दिन के ना हो जहिया ये घटना भइल बाटे जहिया ये हत्या के अंजाम दिहल गई बा वही दिन ये घटना नहीं घटल। ये घटना का
लगभग 10 दिन से चलत आवत रहा। कुछ दिन पहले से लड़ाई झगड़ा परिवार में चलत रहा 4 दूर जमीन खातिर। तो ओकरा जौन घटना के अंजाम जिस दिन भइल बा, वो दिन तो ये घटना ना घट रहे, एकदम साफ जाहिर होता। लेकिन जौन झगड़ा लड़ाई चलत रहा ओकरा बीच में क्या वो परिवार के लोग जाके आवेदन थाना में, गोरियाकोटी थाना में दिले रहा। ये आवेदन दिले रहे, अगर कार्रवाई अगर पुलिस कैले रही तो आज 5 गो लड़का जौन बच्चा बार सोकर जौन संतोष मिश्रा के आज ओकनी के जिंदगी अंधेरा में ना जीत, आज ओकनी के परिवार में इतना बड़का आफत ना आई। ये सब पुलिस के कारण भइल बा। ई बुझी के एगो जंगल राज पुलिस गोरियाकोटी में जौन बिया काफ़ी जंगल राज माने लिया दिले बिया। विकास सिंह जी, हम बात करे के चाहेम कि अगर आवेदन दिहल गई रहा पीड़ित परिवार द्वारा पहले से कि हमरा जान के खतरा बाटे, तो ये पर गोरियाकोटी थाना संज्ञान काहे ना ले लस, और संज्ञान ना ले लस तो इतना बड़ा घटना के अंजाम मिलल है, एक बारे में का कहें रुआ? जी, अगर प्रशासन सही बात अगर प्रशासन चले तो ऐसा घटना ना हो पाई। काहे कि लोग 20 तारीख से ही आवेदन दिले रहा, लेकिन प्रशासन एक बार भी पर ध्यान ना दिला। सब प्रशासन के नाकामी की वजह से भइल बाटे। और काफ़ी इतना मतलब दुखद घटना कि मतलब वो जगह पर जाए तो रुआ सोचे मजबूर हो जाए, इतना मतलब भयानक घटना और दर्दनाक घटना ही भइल बा। और काफ़ी निंदा जितना कल जाओ कम का, काफ़ी प्रशासन के नाकामी की वजह से ही घटना है, साफ जाहिर होता है। बिल्कुल एकदम साफ जाहिर होता है कि प्रशासन से कहीं ना कहीं चूक भइल बा। चूक अगर ये कहल जाए कि गोरियाकोटी प्रखंड के पहला ऐसा, गोरियाकोटी थाना के पहला ऐसा घटना रही। बहुत सारा घटना आए दिन घटना सुनाई देता, तो कहीं ना कहीं से गोरियाकोटी प्रशासन विफल साबित होता। ये गोरियाकोटी थाना क्षेत्र खातिर बहुत ज़्यादा विफल साबित होता। काहे ऐसा का नींद में सुतल बटे गोरियाकोटी प्रशासन? गोरियाकोटी प्रशासन से हम पूछे के चाहें कि इतना घटना काहे घटता, काहे ऐसा का आए दिन घटना जरूर कहीं ना कहीं सुनाई देता। हमनी के बड़ा गोरियाकोटी प्रशासन के विफलता के एगो नमूना पेश होता टे। हमनी के क्षेत्र खातिर बड़ा लोग डरल बाटे, सहमल बा। आए दिन बाइक छिनाता, मोटरसाइकिल छिनाता, मर्डर होता, हत्या होता, ऐसा का घटना आए दिन घटल जाता। का कहे नीतीश बाबा, काहे ऐसा होता? पुलिस ये मैटर पर नहीं काम करत, पुलिस करत दारू पर काम। अभी वो दारू को फोन कर झूठो के सोचना कि वो दारू लेके जाता रहे टेम्पू से, अभी तुरंत पुलिस बिना खैले पीले आ जाई, कहीं हो आ जाई दारू खाती बस। क्या दारू में कमी नहीं बा। आ में तो परिवार उजड़ गए, ओकर तो चिंता नहीं है ना पुलिस प्रशासन के। तो मांग करम डीएम साहब से कि पुलिस पे भी कार्रवाई हो। 20 तारीख आवेदन दिहल गई रहे, कार्रवाई क्या कार्रवाई सुमित मिश्रा भई रही तो आज घटना ना हुई। बिल्कुल, अगर सच में कार्रवाई अगर कल गई रही गोरियाकोटी प्रशासन द्वारा तो इतना बड़हन घटना ना घटल रही ये गोरियाकोटी थाना के अंतर्गत। और दूसरी चीज़ और बता दें हम लोग के कि अगर गोरियाकोटी थाना के समझ में आवत हुई कि हमनी के थाना क्षेत्र बहुत लंबा चौड़ा हो गई बा, तो एक खातिर बड़िया पदाधिकारी सिवान में बैठल बा, ओजा जाके आवेदन दे दी कि रउआ से नहीं के हो पावत, हमारे लगे स्टाफ समुचित नहीं खन। अगर ये बहाना रउआ बनावे के कोशिश करम कि हमारे लगे स्टाफ न रहन, ऐसे ओजा ना पहुँच पैलहन, तो एकरा खातिर रउआ ऊपर बड़िया पदाधिकारी बैठल बा, ओजा जाके रउआ आवेदन दी कि भाई हमनी के थाना क्षेत्र जौन बा थोड़ा सा लम्हर हो गई बा, थोड़ा सा बड़ा हो गई बा। तो बड़ा हो गई के कारण हम पूरा क्षेत्र के नहीं देख पावत, देखभाल नहीं कर पावत। तो ऊपर के अधिकारी लोग कुछ ना कुछ एक बारे में सोची लो, ना कि सारा निर्णय अपने हाथ में लेके और बिल्कुल रुआ कहीं ना कहीं छितराई रही और ऐसा का घटना आए दिन होत रहो। तो एकर हमनी के जिला अधिकारी जौन बानी वहाँ से मांग करम सन, हमनी के डीएम साहब से मांग करम सन कि ए पर एकदम निष्पक्ष जांच कइल जाओ और जांच करके जे दोषी बा ओकरा के तो सजा होकबे करो। साथ ही साथ अगर पुलिस ऐसा का गोरियाकोटी प्रशासन ऐसा का गलती कइले बा तो एक निदान निकलो कि काहे ऐसा का गलती भइल बाटे। अगर मान ली कि गोरियाकोटी प्रशासन ये कहता है कि हमारे पास स्टाफ नहीं है, तो स्टाफ की भी व्यवस्था डीएम साहब एजा करावल जाओ, काहे से कि आए दिन घटना घटल जाता। विकास सिंह जी, हम बात करे के चाहें कि प्रशासन के जौन विफलता बाटे एकरा पीछे के रीजन का बा? जी सही बात है, प्रशासन तो हर जगह विफल रहता। खाली मतलब अगर जांच भी प्रशासन करता था, खाली दारू पर जांच होता। आए दिन जितना भी मर्डर होता, हत्या होता, कहीं बाइक लोग के छिनाता, प्रशासन ने कहीं भी ध्यान नहीं किया पर। प्रशासन ने खाली ध्यान रहता दारू पर। आ एकरा यही के वजह बा कि मतलब मर्डर करे वाला, हत्या करे वाला लोग के मनोबल ऊंचा भइल जाता। आज मनोबल ऊंचा भइला के ही कारण भइल ह, जैसे प्रशासन के डर लोग के अंदर से धीरे धीरे खत्म भइल जाता। एकर नमूना आज खगनी गांव में पेश भइल ह, जहां 5 गो छोट मासूम के जौन बाप के साया होला सर पे उठ गई। आज दीपावली के दिन ही उठ गई है। तो का उ परिवार पे बीतत हुई, थोड़ा सा रउआ लोग सोची और सारा लोग के पर विचार विमर्श करे के चाहिए कि उ परिवार के साथे आज का गुजरत हुई, जेकर छोट नन्हा मुन्ना बच्चा के बाप के साया हाथ से उठ गई बा। जब तक के लिए इतना ही।